साल की ताई, 70 साल का ताऊ बस में धोरै धोरै खड़े। अर ताई नै कूणी मारी ताऊ कै, नू बोली, "ओ अंकल जी, अंकल जी, कहाँ जाओगे?" बुढ़ड़ा नै देख्या रै, म्हारे संस्कार खत्म हो गए, तेरे तै बड्डी उम्र की, 52 गज का घाघरा पहर री, अर तन्नै अंकल जी बोलै, बेरा ना कड़ै तै आई है। नू भी कड़ै तै बूझूं, अंकल बोलै, इसनै शर्म नहीं आवै। ताऊ नू बोल्या, "चुप हो जा, डोका मारूंगा, चुप।" पर ताई पै डट्या नहीं गया सेठ जी। ताई नै फेर आंगली बैठा दी पासू में। नू बोली, "ओ अंकल जी, अंकल जी, बताई कोनी कड़ै जाओगे?" बुढ़ड़ा कै भी गुस्सा उठ्या, धर कै सर पै हाथ, नू बोल्या, "ए मेरी लाडो, ए मेरी गुडिया, तू ब्याह करवावण जोगी होगी, तेरे खातर बटेऊ टोह कै आऊं।" अक उम्र नै भी कोनी देखे। बहुत अच्छे। तो ये अपने हरियाणा के चुटकुले हैं, किसी देश में कोनी। हांस्या करो ए लाडलियो, बेबे हंसना चाहिए, एक दूसरी कै चाहे गुदगुदी कर दिया करो। हांसी कोनी रह रही सेठ जी, जरूरी है हंसना। या ए कहूंगा, मैं तो हास्य कलाकार हूँ। एक होटल में बड़ गया, उसमें दो दरवाजे पाए। एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप सोफा सीट पर बैठेंगे?" और एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप चारपाई पर बैठेंगे?" नू बोल्या, "अरे देसी आदमी हूँ, महंगा होटल है, फूक दे चारपाई, ना तो सोफा सीट पर बैठांगे।" उस कमरा में बड़्या, उसमें भी सेठ जी दो दरवाजे पाए। एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप खाना दाल फ्राई के साथ खाएंगे?" और एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप खाना शाही पनीर के साथ खाएंगे?" नू बोल्या, "फूक दे दाल नै, घरां खावां हां, आज तो शाही पनीर खावांगे।" उस कमरा में बड़्या सेठ जी, उसमें भी दो दरवाजे पाए। एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप रोटी मेसी रोटी खाएंगे?" और एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप रोटी मक्का की खाएंगे, सादी रोटी खाएंगे?" नू बोल्या, "सादी घरां रोज खावां हां बाजरा की, आज तो मेसी रोटी खावांगे।" उस कमरा में बड़्या, ले माता जी, उसमें भी दो दरवाजे पाए। एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप खाना रुपये देकर खाएंगे?" और एक दरवाजा पर लिख रखी, "क्या आप खाना फ्री खाएंगे?" नू बोल्या, "रे रुपया का तो डर था, महंगा होटल में बड़ रहा हूँ।" फ्री आला कमरा में बड़ गया सेठ जी, होटल खत्म हो गया, रोड पै आ गया। आगे लिख रखे, "आप जा सकते हैं।" तो कई बार अपना धोखा भी। आइए, आपके बीच में नृत्य करने वाली आन बान शान, दिल्ली की वो बड़ी महान कलाकार छम्मा तिवारी, जो सोने की पहनती है बाली और सेठ बजाते हैं अब ताली। तालियां बजा करके मान सम्मान कर रहे हैं। फ्रूटां की दुकान पै आके नू बोल्या, "ए beautiful India, what is this?" नू बोल्या, "भाई केला है, केला खा ले, पीला पीला दिखे है।" वो अंग्रेज नाट गया, नू बोल्या, "नो, हमारे अमेरिका में बहुत बड़ा बड़ा केला होता है, बहुत बड़ा बड़ा होता है।" नू बोल्या, "होंदे होंगे भाई, थारा अंग्रेज, थारे देश में।" फेर अंग्रेज नै सेब की तरफ आंगली करी, नू बोल्या, "ए beautiful India, what is this?" नू बोल्या, "सेब, सेब हरियाणा का, खा ले।" वो अंग्रेज फेर नाट गया, नू बोल्या, "नो, हमारे न्यूजीलैंड में, अमेरिका में बहुत बड़ा बड़ा एप्पल होता है, बहुत बड़ा बड़ा चीकू होता है, बहुत बड़ा बड़ा अनानास होता है।" इब म्हारला नै सोची अक अपने देश की बड़ाई करै है। ले नीचे तै पेठा काढ़्या 30 किलो का रेहड़ी कै, अर काढ़ के अंग्रेज के सर पै धर दिया। इतना वजन के उठै था। बांग मारी, नू बोल्या, "ए beautiful India, what is, बताओ क्या?" वो अपना हरियाणा आला नू बोल्या, "यो म्हारे हरियाणा का अंगूर, थारे देश में हो डोड अंगूर।" नू बोल्या, "नो।" नू बोल्या, "नो तो उठै भी कोनी, एक में नाश्ती जाके लागेगी।" तो यो मेरा हरियाणा दूध दही का खान। गीत गावै सै, पहले बीन बजाइए, ओ चालूंगी तेरे साथ ही। एक ताऊ हाजर जवाब था, नू बोल्या, "आए बेटी, तू तो सपेल्यां गेल चली जागी, तड़कै वो बटेऊ लेण आवैगा, उसके गेल के गाम का सरपंच नै भेजांगे। हाजर जवाब अपणा हरियाणा रहा है। फेर वो सेठ जी गीत बदल दिया उननै, वो गीत गाण लागी अपणे हरियाणवी गाणे, तन्नै नू ढूंग्या पै राखूं ओ नणदी के बीरा। ताऊ फेर पाटकी पड़्या, न्यू बोल्या, ए बेटी, ढूंगा ले रही है के 200 गज का प्लाट, जो नणदी का बीरा नै आड़े रखेगी? तो ये मजाक मखौल होते हैं अपणे हरियाणा में। हांस्या करो सेठ जी, मुस्कुराओ चाहे, एक दूसरा का गुदगुदी करके हंसो, नहीं तो मन्नै न्यूए लाग्गै जाणू दुख में बैठे हैं। या कोरोना की बीमारी में खुद का मुंह का पट्टी लागी थी, सारे बस में नू बैठे पाओ जाणू मरया होया के फूल ले ज्या हैं। तो आज हंसणा जरूरी है, चाहे ठाडे में दाऊं हंसो, जरूरी है। अगर हंसना चाहते हो तो एक बार जोरदार तालियां बजा करके हंसने का मान सम्मान करें। सेठ जी, सातल पा धरया तो आड़े मार दे, यो आशीर्वाद है। तो आइए। बीड़ी चासी बस में अर एक लड़की नाटी, नू बोली, ओ ताऊ, बंद कर बीड़ी नै, धुम्मा आवै है। वो ताऊ बोल्या, ए बेटी, हुकू क्यूं उठ रही है, दो घूंट मारण दे। नू बोली, ना ताऊ, बस में देख के लिख राखी के बस में धूम्रपान करना मना है। बुझा दी बीड़ी ताऊ नै। थोड़ी ही देर में उस लाडली का बाळक रोण लाग्या, गोदिए ले री, डै, डै, डै। एक नू बोल्या, जी दूध पिला दो। नू बोली, निप्पल भूल आई। बोले, आपका बच्चा रो रहा है, खुद का दूध पिलाओ। वा जम्फर ठा के प्याण लागी, ताऊ मौका पर चौका मार गया। नू बोल्या, ए जम्फर ना ठावै, नीचे नै कर ले लाडो, नीचे नै कर ले, नीचे नै कर बेटी, नीचे। नू बोली, ताऊ जी दूध पिला रही हूँ बच्चे को। नू बोल्या, ना लाडो बेटी, देख बस में के लिख राखी के बस में शरीर का कोई अंग बाहर न निकाले। तो हाजिर जवाब अपणा हरियाणा, जय हरियाणवी, जय हरियाणा। तो आइए, राष्ट्रपति होता, एकदम तो तेज बोल्या। अखबार पढ़दा पढ़दा बुरी बुरी खबर आ रही थी ना, खड़्या होके बोल्या, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, देश की तकदीर बदल देता। उसकी बहू रोटी पोवै थी, नू बोली, क्यूं बांग मारै है? यो नीचे तै पजामा पाट रहा, यो बदल ले नै। बदलेगा देश की तकदीर। आड़े दादा नै कही के सुख थोड़े दुख घणे जगत में, दुख भोगे कट सरै राणी, किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरै राणी। देख लो, अलग अलग चेहरे हैं माई। ले ताई, अलग अलग चेहरे हैं, एक सार चेहरे हो जांदे नै तो आप ही सिलेंडरां ज्यूं पांदे, वो उसका धरया, वो उसका धरया, यो बाबू मेरा। तो यो भजन करने के लिए आया है, तो आज भजन कर रहे हैं, संस्कृति से जुड़ रहे हैं। तो आइए, अब म्हारी संस्कृति, म्हारा स्वाभिमान, म्हारे संस्कार। आइए जी, एक मेरे पाछे पाछे आवण का भला कुण सा मतलब तेरा सै, मतलब तेरा सै। आओ जी। अरे सुन ना यार, सब्सक्राइब करना मत भूलना। ओह! क्या बात है, अर्जुन। ओह! अर्जुन। मेरे पाछे पाछे आवण का भला कुण सा मतबल तेरा सै? होया फिरै बेईमान जड़ै तू इश्क जाल नै घेरा सै। हाँ जी, कुछ, अच्छा, अच्छा। किसे नै सीट कोनी देई, सारे नौजवान नू कह, ताई, आगै नै, ए ताई, आगै नै, जा आगै नै। वा सरकदी सरकदी सेठ जी बोनट धोरै आ ली। इब ड्राइवर नू बोल्या, ताई, बूढ़े हाडां नै कोई सीट कोनी दे, जमाना बदल गया, बोनट पै आ जा। इब सेठ जी, बोनट कुण सा फ्रिज में लाग रह्या, गरम बळै। अर बोनट पै बैठी, अर नू बोली, रे बळगी रे, ताती बळगी रे। अर आगै एक अंजलि बरगी मैडम चढ़ ली बस में, अर बैग साइड में टंग रह्या। बैग भी इसा लागे साइड में जाणू सूसिया मार की टांग राख्या है। अर वा चढ़ी न्यू, अर 10 जणे नौजवान न्यू बोले, "मैडम आड़ै आ जा, मैं सीट छोड़ दूंगा, मैडम आड़ै आ जा।" अर बुढ़ड़ी टुकर टुकर देखे, के जमाना आ गया रे, जमाना तो बदल गया। देखे, मैं ससुराल आया करदी नै तो भाई के गळे लाग की रोई थी, मेरा माँ बाप के गळे रोया करदी। ईब कोनी रोंदी, ईब तो अगला रोंदा पावै है। बड़ा जमाना बदल गया। अर वा बैठी मैडम सीट पर, टकटकी लागी ताई की तरफ। शिष्टाचार का पालन करण आली मैडम बोली, "ताई जी, इधर आ जाओ, हुंडा मैं सीट छोड़ दूंगी, मेरी वाली सीट पे आ जाओ, मैं सीट छोड़ दूंगी।" बुढ़ड़ी नै करारा जवाब दिया, न्यू बोल्या, "ए बेटी," बुढ़ड़ी कसूती, न्यू बोली, "ए बेटी, बैठी रहो 20-30 साल और, पाछे बेटी तन्ने भी आड़े बोनट पे आणा है।" तो बोनट पर सभी नै जाणा है। तो के बाबू, अर सेठ बोल्या, "अड़ के कह है?" न्यू बोल्या, "अपने बिच्छू लिकड़ आया रसोई में।" बड़ा बावन बुद्धि हो सेठ, न्यू बोल्या, "अड़ मारिए ना, पाप होवेगा, जिनावर नै मार्या नहीं कड़े। अर तू न्यू कर, परात तळे दबवा दे।" वो परात तळे दबवा दिया। सेठ समझते होंगे, परात जो रोटी पोण की होया करदी। वो ओड़े दबवा दिया बिच्छू। अर रात नै भगवान के इसे करणे होए सेठ जी, रात नै चोर बड़ गए अपणे घरां, बड़े चोर। अर सेठ नै देख लिया के चोर बड़ गए। सिठाणी जगाई, न्यू बोल्या, "अड़ बाल मुकुंद की माँ, रोळा ना करिए, अपणे घरां चोर आ गए।" न्यू बोली, "के करूं, तो तजूरी पाड़ेंगे।" बोल्या, "मैं तन्ने एक रुक्का मारूंगा, ड्रामा रचावांगे, ये आपे करड़ाई आ जाएगी इनकी।" अक के? अक मैं रुक्का मारूंगा, बाल मुकुंद की माँ, वा 1.5 तोळा की गुट्ठी कड़े धरी है, तो तू न्यू कह दिए, परात तळे दाब दी मन्ने रसोई में, आपे करड़ाई आ जाएगी चोरां की। तो सेठ वो ड्रामा बणाया, देख लिए भीतर बड़दे, रुक्का मार्या सेठ नै, बोल्या, "अड़ बाल मुकुंद की माँ, अर वा 1.5 तोळा की गुट्ठी कड़े धरी?" अर वा सिठाणी बोली, "अड़ वा तो मन्ने परात तळे दाब दी रसोई में।" चोरां नै सोची रे, ठाडी तिजोरी होवै है, सेठ होवै है, के बेरा वा पाटै ना पाटै, या 1.5 तोळा की गुट्ठी बताण लाग रे, परात कै तळे तै ले ले नै या, रसोई में पक्की पकाई है। ले माता जी, वो बड़्या रसोई में, परात ठाई, परात के नीचे कुण सा, वो के रेस्टोरेंट में बैठा था बिच्छू। चुगरदे कै चक्करी काटै, कड़े कै छेर मिले, जगह मिले अर मैं लिकड़ूं। अर वो उसनै परात ठाई अर उसनै हाथ दिया, बिच्छू नै मार्या डस, छीद नहीं, एकदम तर दर्द होया। चोर कै, न्यू बोल्या, "मर गया रे, मर गया रे, मर गया रे।" सेठ नै रुक्का मार्या, न्यू बोल्या, "भाई चोर, न्यू करिए, आंगली कै थोड़ा हा थूक लगा लिए, या गुट्ठी मेरे भी करड़ी आया करदी।" तो ये आज तै दारू कोनी पीवां, पीणी छोड़ दी। वो सन नेम करया था, सबेरे बतळाए, न्यू बोल्या, "रामफले, आपां नै नेम करया काल, पीणी छोड़ दी?" बोल्या, "भाई पीणी छोड़ दी, पीवां कोनी, नेम कर राख्या है, यो मर्दां की जबान है।" न्यू बोल्या, "कोई बात नहीं, पीणी ए तो छोड़ी है, ठेका कानी जाणा तो कोनी छोड़्या।" वो ठेका धोरै चले गए सेठ जी। ठेका नै देख के न्यू बोल्या, "रामफले, आपां नै दारू पीणी छोड़ दी।" बोल्या, "काल नेम करया था, मर्दां की जबान है, फेरांगे नहीं।" बोल्या, "कोई बात नहीं, दारू पीणी ए तो छोड़ी है, बोतल लेणी तो कोनी छोड़ी।" वा बोतल भी ले ली। बोतल नै देख की न्यू बोल्या, "रामफल, दारू आपां नै?" बोल्या, "छोड़ दी, नेम करया था काल।" "ना भाई, दारू नहीं पीवांगे, मर्दां की जबान है, पीणी छोड़ दी।" बोल्या, "कोई बात नहीं, पीणी ए तो छोड़ी है, बोतल का ढक्कन खोलणा तो कोनी छोड़्या।" वो ढक्कन भी खुल गया सेठ जी। अर फेर महक आई उनके मेल की। फेर न्यू बोल्या, "रामफले।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "दारू?" बोल्या, "पीणी छोड़ दी।" बोल्या, "कोई बात नहीं, दारू पीणी ए तो छोड़ी है, प्याणी तो कोनी छोड़ी, तू मन्ने प्या, मैं तन्ने प्याऊंगा।" कुत्त्यां का काम, बेड़ा पार हो जाएगा। तो ये तो बहाना चाहिए। आइए। न्यू बोली, आए काका, दादा परिवार ठीक सै? न्यू बोली, ना बेबे, रिसाला दादा की दो बार जान जा ली, उल्टा ए सांस आ जा है, दुखी हो रहा है। न्यू बोली, ए ले मैं भी आशीर्वाद ले लूं, उसे ने ब्याह करवाया था। गई, न्यू बोली, दादा राम राम। ए बेटी राम राम, ए कद आगी गिंदोड़ी? न्यू बोली, बस आगी दादा। आए बेटी, तेरा बटेऊ ठीक सै? न्यू बोली, ना दादा, जिसकै ब्याही थी ना, ब्याही थी, वो तो छह एक महीने ठीक ठाक रहा, पाछै मर लिया था। ए लाडो, कोई बात नहीं, फेर क्यूकर जिंदगी कटै सै? न्यू बोली, न्यू तो दादा बड्डा परिवार था, मैं फेर जेठ का पल्ला ओढ़ लिया। ए कोई बात नहीं, घर की बात है, जेठ तो सामाजिक आदमी होगा, पंचायती। न्यू बोली, हाँ दादा, जेठ भी तीन एक महीने ठीक ठाक रहा अर फेर दादा जेठ भी गुरड़ लिया, मर लिया। ए लाडो बेटी, लुगाई रंडापा काट तो ले, यो देश काटण कोनी दे। इब तेरे दिन कुकर कटै हैं? न्यू बोली, दादा बड्डा परिवार था, फेर मैं देवर कै पल्लै लगा दी। हे कोई बात नहीं, देवर तो नौजवान हट्टा कट्टा होगा। न्यू बोली, ना दादा, देवर की परसों ए तेरामी करके आई सूं। बुढ़ला की भी आंख पाटी की पाटी रहगी। सर पै धर कै न्यू बोल्या, ए बेटी, जिसका पल्ला ओढ़े उसे का संकट काटै है। ए लाडो बेटी, दो बार मेरी जान जा ली, दो चार दिन मेरा और पल्ला ओढ़ ले जा, मेरा भी संकट कट जा तो। विमल जैन जी 500 रुपये हमें आशीर्वाद दे रहे हैं। एक फरमाइश भी करी है जो सूर्य कवि दादा लख्मी चंद की, तेरी झांकी के मां गोला मारूं बांध गोपियासण का। एक बार जोरदार तालियां बजा करके दादाजी का मान सम्मान बढ़ाएं। Hello, hello. और आइए, रागनी की फरमाइश रखी है आपके बीच में, वही रागनी। और रागनी का हवाला मैं छोटा सा बता देती हूँ कि एक बार दादा लख्मी चंद जी सांग कर रहे थे और सांग करते करते दादा की नजर एक छोरी पे पड़ जाती है। दादा ने उसी टाइम अपना सांग रोक दिया और न्यू कहण लगे कि इब सांग दोबारा मैं शुरू करूंगा अपने अंदाज में। कैसे दादा लख्मी चंद जी उस छोरी को देखते हुए उसी टाइम ये रागनी सुना दी। और कौन सी रागनी थी, आइए आपके बीच में यही रखूंगी। आइए, जो आप लोगों ने फरमाइश करी, आइए। अरे। ले लिया, ले सजनो, ट्रैक्टर इसा ले लिया, 500 रुपया का काम करे, 1200 लगवा दे, 1200 का काम करे, 1500 लगवा दे, 1500 का काम करे, 2000 रुपये उल्टे लगवा दे, किमे न किमे टूट्या ही रहे। उसने सोची तू इसने बेच दे। वो कबाड़ी कै तुलवा कै अर घर आया, गली में बड़्या, उसका छोरा रुपया लेके भाज्या आया। बोल्या, बाबू ए, रुपया पाया, रुपया पाया। उसका बाबू ने रुक्का मारा, न्यू बोल्या, ओ बेटे लको ले, कदे ट्रैक्टर नै बेरा पाट दिया। पहली बार फायदा होया है यो। तो आइए, अगले कलाकार वही।